रुको। खागी सारी। राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै और लाल स्याल आली लुगाइयां नै। और भी सारयां नै राम राम। सांझ की 7:30 बजे की देख, वीडियो करण का टेम, शुरू करण का टेम देखो मेरा। और मुँह हो रहा है भीत बरगा, जमा कती सही। भीत तो गोरी है, व्हाइट कलर। मान जा छोरी तू मुकेश की, टिक जा धरती पे। बहू बात मार गई है, न्यू कह नहीं, भीत तो गोरी है और मेरा मुँह काला है। काला पड़ा रह गई ताकसी। के तेरे पापा आग न्यू देख के न्यू कहा, "आ, इसी भुंडी होगी, सुथरी हो, हैं?" पापा तो वैसे भी नहीं कहा करता। वैसे भी ना कहा करता। बस तो फिर और फर्क के पड़ा है, काला रहो चाहे भूरा रहो। गुड्डी रानी, बोल के मैं। ए अण बोल दे, बोल दे कुछ। कुछ नहीं बोला था। नहीं। अच्छा, के करां भाई बताओ, कुछ नहीं बोल्या जांदा। न्यू कहा कर थी रे, वीडियो बनवाया करांगे। गड़बड़ होगी, या तो गलत बात है। वाया पाली बस मतलब के फिर बाज जाएंगी। तो भाई वीडियो शुरू कर ली थी, मखा छोरी आण नै हो री हर वीडियो भी शुरू कर लिया। तड़क्यां तै जा रही थी, मगर वीडियो नहीं शुरू करी थी मन्नै। सारा दिन लिकड़ गया था न्यू ही बस, न्यूना न्यूना जांदी आंदी, फेटती बोलती। और फिर एताक्षी की माँ इमोशनल होगी थी, फिर वीडियो कर दी थी बंद मन्नै। फिर या छोरी आई जब भी भाई घणे दिन में आई थी, या विदेश में रह जणू तो पहली बार मिली थी जब भी, फिर न्यू इमोशनल होगी। फिर चुपचाप करवाई दोनों काकी बेटी ये। फिर एताक्षी चा बना ल्याई, चा चू पी बैठ के हमने शायद घड़ी बोले बतलाए। फिर बोल्या चलो मूड ठीक करण खातर बाहर हांड के आवांगे, घूम के आवांगे। के टेम हो रहा था बेरा ना, हाँ 12 हो रही थी, के हो रही थी, टेम हो रहा था के 8 उठ का हो रहा था, ईसा हो रहा था। तो वार हो रही हो चाहे बखत हो, दिल्ली में तो टक्कर बाजदी पावै, कित्ता जा ले उड़ै, को वार का बेरा पावै न को और के मेन कौन सा मॉल था बेरा नी, यो दूरे पड़ा था। कैब करके न, और फिर आया आड़ै डंग डंग पै पाओ जाम आड़ै। 9 बज गए हमने पहुँचे इतना आड़ै। हाँ, 9 का ही लोआ लाग गया था कि हम 5-7 मिनट रह रही हूँ, तो बेशक ना 9 ही बज गए थे। मखा छोरा आज इतनी दूर आणा था, मखा मन्नै तो बेरा कोन था या जगह इतनी दूर है, मैं क्या आण देंदी मखा। बोल्या के दूर हो था, मैं आ गई बस। फिर जगह थी ठीक, बढ़िया जमा, बोली बाहर बैठोगे, भीतर बैठोगे, बाहर न बैठ गए। सारा कती यो हरियाली सी न पेड़ स्यां की, और ऊपर चल रही है हीटर, यो काम सब तै बढ़िया। जड़ै मेरी कुर्सी थी ना, उसकै ऊपर ही चल रही हो। हाँ, न्यू करूँ, बाहर बैठे सां उस हिसाब तै सर्दी कोनी। अरे गरमाइश बेरा कोनी कित्ता हो मखा। और चल रही हीटर से जमा सिर कै ऊपर, फिर ऊपर न लखाई न, मखा या गरमाइश तो सिर पर तो आवै है। जब देखी थी यो चलता पाया हो, मखा यो भी ठीक काम हो गया, जाड़ा कोन लागेगा ना। मखा जड़ाए मर जावां, ठर जावां, बल्कि फिर रोटी राटी खा के नोड़ तो उठे ना, जब इतनी बार में सिले ठर गए कती। फिर ये लाग गए अपना सारे जने देखण भाई के चीज मंगावां, कौन सा के खाओगा, के करेगा। कई बार उन लाग गई बस न्यू बात करदी करदी, के ल्याणा है, के करणा है, के मंगवाणा है। बैठे रहे, बतलाई गए, हंसी गए। फिर डिसाइड करके सारी चीज खाण की, अक भाई ये मंगवा लो और ये खा ल्यांगे। ये लेके आए तो भाई वो बैठे बात वीडियो बना रखी थी, उसमें कहवां थे भी क्यां तै आ रही है, या तो बताइए कोनी। एक बेबे ने कमेंट कर रख्या है, अक न्यू कह कह की रहगी। तो बेबे मैं आई थी, छोरी आ रही थी मिलण नै, ताक्षी की बेबे है या ताऊ की बेटी, सारयां में बड्डी रिया रहवै है यूएसए। तो उड़ै तै आ रही है इब या घरां आई सार, और इब अपणी आड़ै चाची नै मिलण आ रही थी या। तो फिर आड़ै तै मैं भी बुला ली कि भाई मैं भी मिल लूँगी। मखा छोरी तै, हिताक्षी की माँ बोली, तम भी आ जाओ, अर कई दिन होगे संपिया हो, उसतै भी मिल लियो, और भी घणे दिन होगे जाई, मन्नै भी घणे दिन होगे मिली फेटी। चलो तो मखा ले आऊँ हूँ। अचानक तै ही प्रोग्राम बणायो जाण का। सांझ के दिन छिपे सी क फोन आया, अक भाई आ जाओ मम्मी, आप भी, मम्मी न्यू न्यू कहवै है। मखा ठीक है, तो वे पूछांगे। फिर समित्र ताईं कही मिस्त्रियां ती संभालण की, चाह पाणी बनाण की, और मैं फिर तड़के ही चाल पड़ी 5:30 बजे रजन कै गेल ड्यूटी पर जाया करै रजन तड़के ही, और मैं पहुँच ली फिर 10 बजे उड़ा। इतना फिर मैं दिन में भाई मिला फेटी करी। फिर या बेटी आई सांझ कै, वार होगी थी इसनै भी। तो इतना खाणा पीणा आया नहीं था, हम अपणा मौसी बेटी बतलावां थे, बैठे थे, न्यू बात कर रही थी, बतावै थी मौसी, बोल्या बहुत काम करो हो, बता आपने तो मकान बना के तैयार कर दिया, आप तो बहुत बहादुर हो। एक सी न्यू चाल रहे हंसी मजाक। मखा बेटा किमे नहीं, मखा बहादुर बुहादुर ठीक है, जो सिर पर बाज ज्या काम मखा वो करणा पड़ जाए। फिर ना मखा मैं एकली, तेरी मौसी सै और सारे सैं, मखा न्यू लागे रहां, किमे किमे, कोई किमे करै, कोई किमे करै, न्यू काम चाल्या रहै। किमे मखा सामान सुमान कपिल मंगाई जा है फोनां पे, तो मखा न्यू लाग रहे हां। बन गया मखा बस इब तो यो थोड़ा ही रह गया काम। चाल गया काम मखा, पुराणा हो रहा था मकान बेटा गाम आला, अर डेयरी आला मखा फिर इब कोई काम नहीं रहा था, ज्यां करके न फिर भी खाणा आ गया इतनी बार में। याद कोनी के चीज थी वा, पहले तो वो तो लिया था खा, अर फिर यो बेरा ना के सिस्टम था, स्वाद भी बहुत लग गया इसमें। कोई ये चीज न्यू की न्यू पड़ी, जुकर मौसमी के टुकड़े से काट काट के रखे हों, वह पड़े और दिखे थे कुछ के थे, वो खाटा भी लाग गई, वो मीठा भी लाग गए। सारयां की नलकी गेर राखी इसमें, वानो डर रहा इसतै जमा। अर हिताक्षी की माँ कानी करूँ, जब छोड़ दे इसनै नलकी नै। मखा ना पी के दिखा, बोल्या ना कोनी पीऊँ कती भी, ले तो मखा। फिर वानू का घलवाया एक गिलास में। फिर मेरी हंसी करण लाग गई, बोल्या मम्मी तो हुक्के की ढाल पीवै इसनै। मखा लांबा इतना है बेबे, न्यू पीवां हुक्के की ढाल, मखा इसनै और क्यूकर पीवां। तो वे अपणा खूब 11 बज गए थे हमनै आड़े ही। रोटी पाणी खाया पिया इतना, अर अपणा बैठे बतलाए, एंजॉय किया खूब आड़ में बैठ के ना। अर फिर कैब करके ना, फिर उल्टे घर आए, घर ना आए, इतना 11:30 हो गए थे। आंदे नी फिर जाम जुम कोनी पाया ना, घणा वार हो रही थी, तावले आ गए थे। इतना ही टाइम लग गया होगा। तो भी एक दिन जा आए और फेट आए, मिल आए अपणा, फिर उल्टी वापसी दिल्ली तै गाम कानी। दो दिन लाग ज्या फिर भी, एक दिन जाण का लाग जाओ सारा दिन, एक दिन फिर उल्टा आण का लाग जाओ सारा दिन। अर दिन होंदे कोनी, छोटे छोटे हों हैं जमाए। अब फिर जाडा भी चोखा पड़ा है। देखो मखा कितने दिन हो गए जब कोनी जाणा बण्या। अर मखा यो एकदम तै अचानक तै सच्ची कहा करें भाई, टेम घड़ी हो सब क्यां की, उस हिसाब तै काम हो है। बोले, जय रे जो लिख दे विधाता, टलते नहीं किसे तै भाई, क्यूकर थी लय बिगाड़ दी। और था भजन सब बहुत सुथरा सुणूं सूं मैं, दो दिन हो गए अर बहुत अच्छा लागे है। अर इब कोनी लय आई मन्नै गाणी उसकी, वो आंकड़े भूल गई क्यूकर थे। तो भी रोटी आ गई है, नान सै मेरे ख्याल में ये आधे आधे करके तो इन्ना ल्याऊँ, और रोटियां के वो भी तीन तीन टुकड़े करके ल्याऊँ। क्यूकर क्यूकर गड़बड़ बना रही सूं मैं। हाँ ना, गड़बड़ कोनी, यो पाछा ठा के ल्याया था, वानू खातर मंगवाया था ना, मन्नै सोची पहलड़ी कली पाछली पहल्यां जुड़ गी, पहलड़ी पाछे, न्यू कोनी था। वानू का घलावां थे तो बोल्या एक बारी अपनी अपनी नलकी ठा ल्यो, अर फिर मैं भीतर जाके घाल ल्याऊंगा गिलास में। अर पीवै वानू, अर ऐसा खाटा मुंह करे, हंसी आवै जमा देख दिए। अर छोड़े भी नहीं, अच्छा लगा, वो टेस्टी था सही, के कुछ था। तो भी खा पी की न अर अपना एंजॉय करके न अर फेर घर ना आए। घर आके फेर बैठे रहे हम, 12, 12:30 बज गए थे। फिर मखा भाई मन्ने तो आवां लटके नींद के कती। काल भी मखा वारी सोए थे जमा कती, तड़के फिर बखत उठ ली थी। अर आज इब भी मखा सारा दिन न्यू ही लकड़ गया। सोऊं सूं मखा मैं तो भाई। तो इब खा पी के ना भाई अपने चल पड़े हाँ वापिस। राह घाट पाओ ना मेरे किसी ने, न्यू के भाई न्यू नो ल्यूं, के भाई न्यू नो ल्यूं। आगे हो ले तो मखा भाई, आगे हो रही थी हूँ मैं क्लिप काढण खातर। पाछे फिर कपिल आगे होया अर जब आगी बारण लकड़े, फिर कैब करी। फिर टेम तो कोन लाग्या घणा, बस ये 5-4 मिनट में आ गई थी। घणी बार कोन लागी रे, कितना टेम हो रहा है देख लो, न्यू की न्यू दुनिया हांडै है, जणू तो सांझ है। दिल्ली का गामां का यो बिच्चा हो रहा है। कित्ता देख ले, उड़े जमा टक्कर बाजी जा, कसुत्ता काम है फिर जाडा है जिसमें इतना करड़ा। दिन में बेशक कम हो जाओ, भी घाम घूम लकड़े, सांझ का तो चोखा ही हो जाओ, हर तड़के ही भी चोखा हो सै।